काये भैया का हाल बा। का बताई रे, जब से ई सरवा कोरोना आइल बा तब से कहीं नाच देखे के नइखे मिलत। का बात करत रहा मर्दवा, नाच तो अइले बा। कहाँ रे? उहे अपना घोसी के गांधी चौक पे। साचो में? हाँ हो, छोटू राजा के ऑर्केस्ट्रा आइल बा, धूम मचाई। चल चल सारे के आज गर्दा गर्दा मचा दिया जा। चल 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 मऊ के होई देहाती मरद गोरी गर्दा गर्दा मचा दिले जिला मऊ के होई देहाती मरद गोरी गर्दा गर्दा मचा दिले। बुझलू? सोनमा के बाली देहब नथिया उतराई, सलेबू के तना बोल गाल के चुमाई। अच्छा सोनमा के बाली देहब नथिया उतराई, सलेबू के तना बोल गाल के चुमाई। जिला मऊ के होई देहाती मरद गोरी गर्दा गर्दा मचा दिले जिला मऊ के होई देहाती मरद गोरी गर्दा गर्दा मचा दिले। सुनिल प्रेमी कहे मानिल न बात हो, राधे श्याम बाबा रोजो भोज खाली घात हो। अच्छा ये हो तारू। सुनिल प्रेमी कहे मानिल न बात हो, मोनू राजा छोटू राजा भोज खाली घात हो। जिला मऊ के होई देहाती मरद गोरी गर्दा गर्दा मचा दिले जिला मऊ के होई